राम राम दोस्तों, कैसे हैं आप सभी लोग? बहुत टाइम से यूट्यूब पर वीडियो नहीं आ रही थी, तो सोचा आज कुछ बनाते हैं। चल, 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 चल। तो चलिए शुरू करते हैं। इस अटैची में मेरे 10 रुपए थे। अच्छा। अब किसी ने चोरी कर लिए हैं। अब मुझे अरे तो देवी, 10 रुपया के चक्कर में या 250 रुपया की पेटी का तोड़ी दी? इसमें मेरे 10 रुपए थे, किसने निकाले? अबे हाका कम कर ले। बता, किसने निकाले? ये कोई तो अड़े ढाबो रे, ये केड़ी शर्म या खाई। बन जाए बैगन की सब्जी जल्दी से। आए, बैंगन। बैगन। अरे रे, उंगली जर गई। हाँ तो बरेगा, ठंडी थोड़ी वेगा। ओ हो हो, योगा वोगा करेगा। चलो। या किसी दाखल हो? मंजुलिका। मेरे ढोलना सुन, मेरे ओ हो हो, अबे अवश्य या ध्यान कर ली। क्यों? आँख खुल गई मेरी। बस में मती कर दीजो, अंदाता। उड़ी की ठंड। अब हंसली बीजा थोड़ी देर। ये देखो, मैं पाई हूँ, ये तुम लोगों का तो नहीं है? नहीं, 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 हमारा नहीं, हमारा नहीं। मैं तो सुल्ला रोटा करीन खावा वाला गरीब आदमी, मारो कोनी। झूठ क्यों बोल रहे हो? मैं की रियो मारो कोनी तो फिर अणीस पे बेवाड़ी बटन चालू कर दूंगा। आहा, हा, हा। हाँ, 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 बस। घूर में आग तापने का ठंडी अलग है। ठंडी अलग है? ये कई मांगी री थी, मेल हेड़वा को बाटल लाइन दो आने। ज्यादा बड़ा वीडियो नहीं बनाया है, छोटा सा बनाया है, तो लाइक जरूर कर देना और कमेंट छोड़ देना एक अच्छा सा। धन्यवाद।